नाज़रीन, सिंध हुकूमत तरफ़ां रिटायर्ड मुलाज़िमनि जी पघारुनि में 10 सैकड़ो वाध करण वारे अमल ख़िलाफ़ जामशोरे में रिटायर्ड गवर्नमेंट एम्प्लॉइज़ एसोसिएशन सिंध पारां एहतजाज कयो वियो। वधिक तफ़सील लाइ ॾिसूं था जामशोरे मां अली मुराद चांडियो जी रिपोर्ट। सिंध हुकूमत तरफ़ां रिटायर मुलाज़िमनि जी पघारुनि में 10 सैकड़ो वाध करण वारे अमल ख़िलाफ़ जामशोर में रिटायर गवर्नमेंट एम्प्लॉइज़ एसोसिएशन पारां इरशाद बिरोई, इसाक लाशारी, सरोव खान छछर, शेख अब्दुल्ला कोसानी ऐं शेख सिंधी जी अॻुवाणीअ में GM सैद चौकोट एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। इन मौक़े ते मुज़ाहिरीन आवा TV सां ॻाल्हाईंदे चयो त असां मुतालबो था करियूं सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले खे मान ॾेई, जीअं बलोचिस्तान ऐं KP खे मान ॾिनो आहे, ईअं सिंध गवर्नमेंट बि मान ॾेई असांजो जेको बि ग्रुप इंश्योरेंस आहे, जेको असांजा पैसा पीतल आहिनि, पैसा कटियल आहिनि, उहे बक़ाया वापसि ॾिनी वञे। नंबर ॿियो त असां हिन एज में असांजा ख़र्च बिनिस्बत रेगुलर मुलाज़िमनि जे तमामु घणा आहिनि, ज़िम्मेवारियूं तमामु घणियूं आहिनि, दवाउनि जो ख़र्च बि तमामु घणो आहे ऐं हमेशह हिकु जेतिरो ॿिन्हिनि में इज़ाफ़ो कयो वेंदो। हिन दफ़े असांजो सिर्फ़ु 10% ऐं हुननि जो जेको आहे 25% कयो वियो आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं CM साहब खां मुतालबो था करियूं त महिरबानी करे असांजे पेंशन में असांजी हालति खे मद्देनज़र रखी करे असांजे पेंशन में बि इज़ाफ़ो कयो वञे। वो गवर्नमेंट पाण जॾहिं प्रिंसिपालिटी जे चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी साहब चयो त महांगाई एतिरी वधी चुकी आहे जो 3 सैकड़ो जेको आहे मुलाज़िमनि जी पघार में इज़ाफ़ो थियणु खपे, त उन सूबे में उनजी पंहिंजी सूबाई हुकूमत में असांजे पेंशननि सां नाइंसाफ़ी करे सिर्फ़ु 10 सैकड़ो इज़ाफ़ो कयो वियो आहे। सरकारी रिटायर्ड मुलाज़िम सभु गॾु थिया आहिनि, जिन जो इहो ई मुतालबो आहे त जॾहिं सरकार इज़ाफ़ो कयो आहे पेंशन में त हिकु जहिड़ो निज़ाम हुअणु घुरिजे, बिटो निज़ाम न हुअणु घुरिजे। चेयर ते मौजूदु सरकारी मुलाज़िम त ॿिया बि फ़ाइदा हासिलु करे थो, रिटायर्ड मुलाज़िम सिर्फ़ु पेंशन जे आधार ते हले थो। असां वक़्त जे सरकार खां मुतालबो था कयूं, ख़ासि करे सिंध सरकार खां, त जॾहिं ॿियनि सूबनि जे मुलाज़िमनि खे वधीक इज़ाफ़ो करे ॾिनो वियो आहे त असांजे हिन सूबे में छो ईअं थियो आहे। बिटो निज़ाम गवर्नमेंट जेको आहे सो पेंशन में इज़ाफ़ो 10 सैकड़ो कयो आहे, रेगुलर एम्प्लॉइज़ जे सैलरी में 20 सैकड़ो इज़ाफ़ो कयो आहे, जंहिंजे करे असां चऊं था त डबल मयार जेको आहे इहो ख़तमु करे ऐं बराबरी जे बुनियाद ते 20 सैकड़ो इंक्रीज़ कयो वञे। मुज़ाहिरीन सिंध हुकूमत खां मुतालबो कयो आहे त पेंशन में 20 सैकड़ो वाध करे ग्रुप इंश्योरेंस जी मद में सालनि खां कटियल रक़म मुलाज़िमनि खे रिटायरमेंट वक़्तु इज़ाफ़े समेत वापसि ॾिनी वञे। ॿी सूरत में सिंध असेंबली अॻियां एहतजाजी मुज़ाहिरो करे मरण घड़ी ताईं बुख हड़ताल शुरू कई वेंदी। अली मुराद चांडियो, आवा TV जामशोरो।